नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरुनि जो सिलसिलो जारी है। अवांखे मोरो का ख़बर ॾींदा हलूं त कोरोना वायरस सबब 6 ॾींहं खां शहर में लॉकडाउन जी सूरतहाल हुजण सबब बेरोज़गार थींदड़ गरीब मिस्किन मज़दूर मुस्तहिक तबके जी मदद लाइ मोरो म्यूनिसिपल कमेटी जो नायब कासिद गुलाम मुस्तफ़ा भट्टी पंहिंजी मदद पाण तहत पगार मां राशन वठी 60 गरीब मिस्किन मज़दूर मुस्तहिक माण्हुनि में तक़सीम कया। इन मौक़े ते गुलाम मुस्तफ़ा भट्टी चयो त हिन वक़्त जी सूरतहाल तमामु ॾुखी आहे, जंहिंमें असांजे शहर मोरो में काफ़ी गरीब मिस्किन मज़दूर तबको आहे जेको हिन वक़्त लॉकडाउन सबब तमामु घणियुनि मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियण ते मजबूर आहे। हिन खे ॾिसंदे मूं पंहिंजी पगार मां राशन वठी 60 गरीब मिस्किन मुस्तहिक माण्हुनि में राशन तक़सीम कयो आहे। हिन चयो त मां इंसानी ख़िदमत जो जज़्बो रखंदड़ सरहदी वारनि ऐं चूंडियल नुमाइंदनि खे हिन मुश्किल घड़ी में गरीब मज़दूर मुस्तहिकनि जी मदद करण लाइ अॻिते अचनि त जीअं इन्हनि जे हिन वक़्त में मदद थी सघे। वधीक ख़बरुनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।